मैं लुथार कुजूर, कुआरमुंडा, Sundara district. पवित्र शब्द के दिन में परमेश्वर का महिमा और बड़ाई हो कि आज हमरे के इतना ओकर ईश्वरी बेटा बेटी मन के ओकर पवित्र दिन में उपस्थित होए और ओकर सेवा आराधना करे लगी सुजोग मौका देले, से लेकिन पिता परमेश्वर के धन्यवाद देवन। और रौरे मन के भी, सब के जितना उपस्थित हुए ही प्रभु के भक्त, सबके और मसीह में नमस्कार कहो ना। तो चलू, आज के पाठ में जाए कर पहले हमरे में आओ और ओकर बारे में जो कोनो भी सुनब, कहे कि हमरे त्रिमास में बहुत ही गूढ़ और महत्वपूर्ण विषय मन के सिखाती, जेकर उद्देश्य है कि त्रिमास के परमेश्वर के उद्देश्य जे है के वो मोर उद्देश्य है। इस बारे में हमरे अब सीखा। बहुत ही गूढ़ बात हमरे क्या रखल जाए इतिवाही में। तो चलो, हमरे ऊकर पाठ में जाकर पहले सबे कोई परमेश्वर के हो। परम पवित्र सर्ववासी पिता, रौरे के लाखों धन्यवाद देवी। रौरे के असीम दया और अनुग्रह कृपा से हमरे आज इतना रौरे के बेटा बेटी मान इस पवित्र लाइफ और रौरे में भगली सकीला, ई जे सुजोग और मौका दिले पिता, से लगे रौरे के धन्यवाद देविला। पापी गुनाहगार मनुष्य की जे प्रभु हर घड़ी, हर पल मन, वचन, कर्म से रौरे के राइज और रौरे विरुद्ध में तरह तरह के पाप करी। प्रभु, हर सब पाप के क्षमा कर और हमार हृदय, अंतकरण, सोच, विचार के शुद्ध, साफ और पवित्र कर कि प्रभु दिन प्रतिदिन रौरे के पीछे चलते हुए रौरे के संग जीवन त्याग। आज जितने भाई बहन सब उपस्थित है, सबके प्रभु वो ज्ञान, वो बुद्धि, वो शक्ति और समर्थ दे कि हमारे सब कोई रौरे के जे गुड़ बात है, योजना है हमारे लगे के जैन सकाप, सीख सकाप और कारण अनुसार जीवन बीत सकाप। से लगे जितना उपस्थित हुए सब कोई रौरे के चरण में आविला, सौंपेला। प्रभु, हमरे के आगे मदद कर। इस विनती के धन्यवादी के साथ और विश्वासता के साथ रौरे के बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मांगीला, आमीन। तो मैं जैसे कहत रहा हूँ कि तिमाही बहुत ही गुड़ बात के। तो चलो, हमरे जा पाठ में। बीते सबात में हमरे देख रही, रौरे मन भी सुन रहा, बहाना बनाए के, बहाना बनाना। तो बहाना बनाए आज मसीही जीवन में कोनो प्रकार से स्वीकार करल नहीं जाएला। जे हमरे देखिला, बीते पाठ में देख रही कि जोना कैसन बहाना कर रहे, परमेश्वर के आदेश के नहीं मानत रहे और परमेश्वर के आदेश के उल्लंघन करके निन्वे के वो तरसीस जात रहे। मगर परमेश्वर ओके ऐसे शिक्षा देलक, अगुवाई करलक कि वो बध्य होलक और निन्वे नगर में जाके प्रचार करलक और निन्वे के सब बसी पश्चाताप करके परमेश्वर ठिन आलय। तो आज हमारे बहाना बनाए वाला है कि परमेश्वर के आदेश के माने वाला नहीं। अगर हमारे परमेश्वर के प्रेम करीला, उकर सच्ची चेला ही की, तो उकर आदेश के जरूर मानब। जैसे यशायाह मनलक, जब प्रभु कहलक, मुआ के भेजबो? तो यशायाह तू कहे, मुआ मोके भेज। तो ये लेखन आज हमरे के भी होए के चाहिए। तो बीते पाठ है बहाना, लेकिन आज हमरे के पाठ में जब आज के छठा पाठ के और के। काम लगिन तैयार। तो आज के याद बचन लिखन कहेला 24:44 में, फिर यीशु मन के कहला, ई मोर बात है के जेके मैं तोहर संग रहते तोहरे के कही रहो कि जरूरी है के कि जितना बात मूसा के व्यवस्था और भविष्यवक्ता मनक और भजन के किताब में मोर बारे लिख है, सो पूरा होक। कोनो विशेष काम के बिना योजना बनाए के पूरा करे के बिना तैयारी के शुरू करे उकर विफलता के देख। ये आवश्यक है कि अपन जीवन के सबसे महत्वपूर्ण विशेष काम उद्धार के खुश खबर बांटे के लगी ठीक ढंग से तैयारी करे हमरे है। प्रेरित मनक इतिहास के विचार कर के हमरे प्रेरणा के शुरू करब जे कोनो हूँ विशेष काम के सफलता लगी जरूरी है। हमरे के आगे उठाए जाए वाला पीछे के कदम मन के देखा। विशेष काम जैसे शुरू करब और आखिरी बिना लड़खड़ाए या तो हतोत्साहित होई के कैसे जारी रखल जाई। चलो हम आगे के हमरे देखब बचन हमरे के का सिखाए। तो रविवार के पाठ के शीर्षक है के सुसमाचार प्रचार लगी। इके हमरे लूका 24:1-12 में दिल की यीशु के दफनाए के तीसरा दिन अर्थात रविवार दिन जेखन आधार रहे महिला मन के एक दल कबर ठिन तेल लगाए के लगिन आवेना और कबर के खाली देखाना। हठात गो स्वर्गदूत आवेना और कहे ना कि यीशु जी उठ हैं। बाके सुनते ही उमा बहुत खुशी होई के चेला मन के समाचार देवे के लगिन दौड़ाना। रास्ते में यीशु स्वयं मरियम मगदलिनी के अपने के दिखाए ना। उमन सब खुशी से और आनंद के साथ इस समाचार के चेला मन के सुनालाय। देखिए हमारे लूका 24:1-9 और मत्ती 28:8-10 में विस्तार से देखिला। मगर दुख के बात है कि चेला मन ई बात में विश्वास नहीं कर ले से कर से महिला मन के बात के पुष्टि करें और आश्चर्यचकित होए ना। इके हमारे लूका 24:12 में देखिला। मगर वो ई खबर के उस समय तक नहीं बताए ना जब तक व्यक्तिगत मुलाकात यीशु से नहीं होएला। क्योंकि लूका 24:24 में 34 में देखिला। ओहे दिन यीशु एमौस के डहार में दुई गो चेला मन के सब बात के विस्तार से बताए ना और दुइयो दूसरा चेला मन के बताए ले यरूशलेम अलाय की यीशु पुनर्जीवित हुई हैं। के लूका 24:30-33 में देखिला। आखिर में चेला मन उखन विश्वास कर जेखन उमन यीशु के व्यक्तिगत रूप से देखलें। इके लूका 24:36 में देखिला। वह खान यीशु उमन के व्यक्तिगत रूप से विशेष काम सौंपे न जे के पूरा कार्य के लगिन उमन तैयार नहीं रहे। इके लूका 24:46-39 में देखिला। उ कौन से विषय रहे जे के सब के सुसमाचार बाटे लगिन प्रेरित करेला। उ के यीशु संगे व्यक्तिगत। अनुभव। हमार यीशु संगे व्यक्तिगत अनुभव ही हमरे के दूसरे मन के इके बताए के लगिन प्रेरित करी कि वो हमार लगिन का कह हैं। तो सवाल हमार मन में उठेला, आज हमरे यीशु संगे कैसे संबंध रखी और उकर लगिन हमरे का करत, इकार बारे में जरूर सोचा। चलू जब सोमवार के पाठ में सिर्फ के हमर विश्वास काम के कारण इके लूका 24:36-39 में देखा के जे के मैं तोहर संगे रहे समय कह रहा कि ई जरूर है जितना बात मान मूसा के व्यवस्था और भविष्यवक्ता मानक और हजार के किताब में मोर बारे लिखा है सो पूरा हो। जेखन पुनर्जीवित यीशु चेलामन के प्रकट होलाय तो उमान डर से खुशी बटे बढ़लाए और आखिर में विश्वास करलाए। इके लूका 24:36-43 में देखिला। मगर व्यक्तिगत अनुभव बहुत ही महत्वपूर्ण है के यीशु इकर से खुशी नहीं रहे। ये उमन के एक दूसरा अनुभव बटे ले गेलक जे भावना में मगर तर्क में आधारित रहे के हमरे लूका 24:44-46 में देखिला। ई लेखे हमर व्यक्तिगत अनुभव बाइबल और विशेष रूप से भविष्यवाणी जेकर में पतरस 2:1-19 के गहन ज्ञान से पूरा होएला। ध्यान देवे के बात कि ज्ञान केवल तभी मिलेला जेखन यीशु हमार समाज के खोल देवेना। इके लूका 24:45 में देखिला। पुराना और नया नियम के माध्यम से हमरे देख सकिल कि कैसे परमेश्वर ऐतिहासिक घटना मन घोषणा करें और उमान कैसे पूरा होएला। विशेष रूप से यीशु के जन्म, उकर जीवन, उकर मृत्यु और पुनरुत्थान के विषय में भविष्यवाणी मानक अध्ययन करके हमरे देख सकिल कि इतिहास कैसे विकसित होला जे लेखे बाइबल में घोषणा करल जाए रहे। उके दानियल 2 में हमरे विस्तार से देखिला। ई ज्ञान के संगे हमरे ई भविष्यवाणी मन के और दूसरा भविष्यवाणी मन के दूसरे मन संगे साझा करे में समर्थ हो जे ई एखन तक पूरा नहीं हुई है। विशेष रूप से जे यीशु के दूसरा आगमन और अनंत जीवन के संबंध में आहे। जब मंगलवार के पाठ में सब उनका शीर्षक है के परमेश्वर के प्रतीक्षा करे और काम करे। इके प्रेरित 1:12-26 में हमरे देखिला। यीशु चेला मन से मिले उमन के आज्ञा दिलाए यरूशलेम के ना छोड़बा, मगर पिता के उ प्रतिज्ञा के पूरा होत के डहार देखत रहा जेकर चर्चा तोहरे मोर से सुई हाँ। इके प्रेरित 1:4 में देखिला। मगर उमन प्रेरणा से भरल रहे और विशेष काम के लगे उमन के आगे नियुक्त करल रहे तो भी उमन के ऊपर शांति पावे तक थोड़े समय लगे ओकरे के लगे कहल जाए रहे। इके लूका 24:49 में देखिला। उमन वो ओगरे के समय के कैसे बिताला हमरे देखिला। परमेश्वर के काम लगे। कोनो भी योजना के शुरू करे के आगे हमरे के प्रार्थना में उकर मार्गदर्शन लेगे चाहिए और काम के रूपरेखा तैयार करे के चाहिए। इकर लगिन हमें के कर जरूरत? हरेक काम के हर करी? हमें इकर समाधान कैसन और कहाँ भेटाई आदि सवाल हमार माने में आवेला। इठिन दुई गो बात आहे जेके चेला करलाइन। एक, प्रार्थना लगे। प्रेरित 1:14 में देखिए, चेला मन आदि मन से मिले और अपन रोजगार अपन रोज के बातचीत से ईमान काहे लागिन गंभीर निष्ठा से प्रार्थना करलें, जे पापी मन के मसीह ठिन लानी अपन सोब मतभेद मन के दूर करलें। दूसरी बात, तैयारी लगे। इके प्रेरित 1:15 से 16 में देखिला, 12 चेला मन विशेष काम के निर्देश लगिन प्रभारी होय के कारण उ मन में से एक यहूदा के खाली जगह के भारे के लगिन प्रस्ताव रखेना, ताकि मूल योजना के पालन करल जाए। इहू एक तैयारी के समय रहे और इस तैयारी के समय में उ मन मतिया के 12 चेला करके चुनेना। आगे जब बुधवार के पाठ में शीर्षक के उ आदमी जेके तोहरे क्रूस में चढ़ाए रहा। इके प्रेरित 2:1 से 41 में हमरे देखिला, जे खान पवित्र आत्मा उमन में उतरलक, उमन सो पवित्र आत्मा से भर गेल और जे लेखे आत्मा उमन के बोले के समर्थ देलक, उमन अलग अलग भाषा बोले के लगल। तैयारी पूरा हो चुकी रहे, काम करे के समय आए जाए रहे। ठीक है, हमरे प्रेरित 2:1 से 18, 32 और 36 से 41 में देखिला। चलो देखा, पवित्र आत्मा पाए के उमन कैसे काम मन कर। एक, उमन सब सम्मति से काम कर। दूसरा, सब के पवित्र आत्मा के उपहार भेटलक। तीसरा, उमन ई उपहार के उपयोग यीशु के बारे में बात करे के लगिन करलें। चौथा, आलोचना होए से एक अगुआ समूह के बचाव करलें। पांचवा, यीशु के अधिमानक सामने प्रस्तुत करल गेलक। छठवां, उमन के ऊपरे उके क्रूस में चढ़ाए के आरोप लगल गेलक। सातवां, उमन के यहू आश्वासन दियल गेलक कि उमनक माफी हूँ मिल सकेला। आठवां, पश्चाताप करे के आह्वान करल गेलक। नवा, बहुत से आदमी मन यीशु के स्वीकार करलें और बपतिस्मा लेलें। आज हमरे सबके ई विशेष काम में भूमिका निभाए का है। ई लेखे करे के लगिन हमरे के व्यक्ति उ उपहार मन भरल आहे जे के आत्मा आवश्यक मानेला। इके हमरे पहला कुरिन्थी 12:11 में देखिला। ई लेखे न पूरा कलसिया सर्वसम्मति से एक ही संदेश के प्रचार करेना, यीशु ठिन सबसे घृणित पापी के बचाए के शक्ति भरल आहे। यीशु के परिचय दे के हमरे पवित्र आत्मा के सुने के वाला हरेक व्यक्ति के हृदय में काम करे के अनुमति देविला, जेकर से उमन के पश्चाताप करे और उद्धारकर्ता के स्वीकार करे के अवसर भेटाएला। आगे जब गुरुवार के पाठ यहाँ बचानी लेखन का है, शीर्षक है के। बाइबल के समय में कलसिया के एक तस्वीर। इके हमरे प्रेरित क्रिया 2:41 से 47 में देखिला। प्रेरित क्रिया 2 के 42 में हमरे देखिला, और उमन प्रेरित मन से शिक्षा पावे और संगति रखे और रोटी तोड़े और प्रार्थना करे में लौलीन रहें। एक ही दिन में पतरास के प्रचार से लगभग 3000 आदमी कलसिया में नया सदस्य हो गेला। इके प्रेरित 2 के 41 में देखिला। का उमन के उपदेश बंद कर देवे के चाहिए और नया सदस्य मन के सेवा करे के चाहिए? का उमन के नया सदस्य मन सेवा करे के बंद कर देवे के चाहिए और प्रचार जारी रखे के चाहिए? इकर हमरे के इस सवाल है, इकर दुई गो समाधान में हमरे शामिल, दुई गो समाधान इकर में शामिल रहे। इके हमरे प्रेरित क्रिया 2:42 से 47 में देखिला। पहला समाधान है के नया सदस्य मनक ध्यान देवे के, जैसे सिद्धांत या शिक्षा देवे, संगति रखे या भाईचारा भावना रखे, रोटी तोड़े या पवित्र भोज में सम्मिलित होए, प्रार्थना करे, वो भी समूह में सब मिलजुल के। दूसरी बात होला सुसमाचार के उपदेश। यहाँ दुई ठो बात हमरे देखे। सब कोई यीशु के गवाही देवे लगे मंदिर में एकजुट होला। दूसरी, उमन पूरा शहर से बातचीत कर लें और उमन के कृपा दृष्टि पालें। प्रेरित मानक निर्देश में नया सदस्य मन वचन के प्रचारक हो गए। उमनक जीवन, उमन के हृदय में यीशु से लानल परिवर्तन के देखाल और रोज प्रभु उद्धारकर्ता मन के उमन से मिलाए देवत रहें। इके प्रेरित क्रिया 2 के 47 में देखेला। तो चेला मन के उस समय प्रचार करल से कैसे कलसिया बढ़लक, आज हमरे का वो कलसिया के बढ़े लगी का कोनो करत, ये विचार के बात है। चलू देखब अतिरिक्त अध्ययन में एलेन जी व्हाइट हमरे के का कहे। एलेन जी व्हाइट हमारी उच्च पुकार, पृष्ठा 166 में इकर बारे का कहे ना देखा। जे आदमी मन विश्वास के घराने के हेकैं, उमन के एक संग जमा होई के होए में कहियो लापरवाही नहीं करे चाहिए, कहे कि ई परमेश्वर से अपन बेटा बेटी के एकता में जाए के लगे निर्धारित साधन है, ताकि मसीह के प्रेम और संगति में उमन एक दूसरे के मदद कर सकबें, मजबूत कर सकबें और प्रोत्साहित कर सकबें। तो हमार ठिन उच्च चुनौती है, रावरे के शिष्य बना थी और यीशु के संगे रिश्ता में लेगा थी। वो व्यक्ति के अन्य विश्वासी मन के संगे संगाती में लेजे के तरीका मानक तलाश करा थी। तो रौरे मन के सुने का ई भाग लेने लगिन बहुत बहुत धन्यवाद। परमेश्वर इस वचन में आशीष दे, आमीन। चलो, के अंत करब प्रार्थना से। हे पवित्र सर्ववासी पिता, रौरे के लाखों धन्यवाद देवीला अपन दया लगिन, अनुग्रह लगिन और जीवन और समय देवे के लगिन कि प्रभु, आज ई पवित्र दिन में हमरे इतना रौरे के बेटा बेटी मन रौरे के अनमोल वचन के सुन सकीला, सीख सकीला। प्रभु में हमरे के सहायता और मदद करब कि दिन प्रतिदिन रौरे के वचन के सुने केवल नहीं, मगर उकर अनुसार, रौरे के आदेश के अनुसार काम करे के लगे भी हमरे के सहायता और मदद करे। से लगिन प्रभु, हमरे के रौरे के वचन और आत्मा से भर दे कि रौरे के जे कोनो योजना है, जे कोनो गुरु बात है, उके दूसरा संगे भी बांटे के वाला बन सकब, जेकर से कि प्रभु जी, रौरे के योजना है के सबके उद्धार के योजना, वो पूरा हो सके। इस विनती के विश्वास के साथ रौरे के बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से, आमीन। सबके धन्यवाद।